एगो चीज ने आज हम बोला पता तो ना का ऐसे के धरती के जौन बा आरा बक्सर भोजपुर बलिया सिवान छपरा गोपालगंज जेंट्स कलाकार इन्हें के हिट रहे लेकिन अभी के डेट में लेडीज कलाकार यूपी के बड़ा लोग चर्चा में बा। बहुत लोग जानते हो कि नेहा जी के घर शायद सिवान छपरा बलिया आरा बक्सर कहीं हो की, लेकिन हमारा एक इंटरव्यू में पता चला कि यहाँ के घर है महाराजगंज यूपी में। जानता नहीं रउआ और चीज से हम कोनो प्रभावित हो की चाहे ना हो की, रउआ आंख से हम बड़ा प्रभावित बानी। एक लाइन रउआ खाती देवी गीत गावे से पहले कहो कि नजर के बाद मत मारो सवरिया तू धरा जाइबा। नजर के बाद